तक्कर पजाने दा प्रयास बी करने आं। रमन जी, थुआढ़ा स्वागत ऐ। सभनें थमां पैह्ले अज्ज डोगरें दी शान दे बिच, खास करियै जेह्ड़े लोक डोगरी निं बोलदे, उं'दे लेई कोई शब्द चंद। में थुआढ़े चैनल दे माध्यम इ'यै आखना चाह्ङ कि हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां। दादी थाह्र दादी ऐ ते माऊ थाह्र मां। में जिन्ने बी डोगरे न जेह्ड़े एह् देश विदेश बी रौंह्दे, में उ'नेंगी थुआढ़े चैनल दे माध्यम इ'यै आखना चाह्ङ कि अपने बच्चे गी अंग्रेजी सखाओ, हिंदी सखाओ, जिन्नी मर्जी भाशा सखाओ, पर डोगरी अपनी मातृभाशा, इसी जरूर बच्चे गी सखाओ। एह्दे कोला बच्चें गी वंचित निं रक्खो। बिल्कुल, हून में एह्दे पर गै आधारित, मेरे दोस्त न तारा चंद कलांदरिया होर, उ'नें एह् गाना लिखे दा, में तुहानू सनांग। मनै दे बवाल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। अपनी बरासता दी अपनी पछान ऐ, अपना सुभाऽ होंदा अपनी गै शान ऐ। अपनी बरासता दी अपनी पछान ऐ, अपना सुभाऽ होंदा अपनी गै शान ऐ। मूर्ख बी घर कोठू अपना निं छोड़दा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। बूह्टा जेह्ड़ा मिट्टी कोला चक्की शरमाई जा, पीले पुस्से पत्तरें ओह् उमर लगाई जा ओ। बूह्टा जेह्ड़ा मिट्टी कोला चक्की शरमाई जा, पीले पुस्से पत्तरें ओह् उमर लगाई जा। अनमुल्ल दौलतां कोई कोडियै निं रोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। हीरें दी खान बोल्ली निरा गै मखीर ऐ, ठंडड़ी तसीर ठंडा नाड़ुएं दा नीर ऐ। हीरें दी खान बोल्ली निरा गै मखीर ऐ, ठंडड़ी तसीर ठंडा नाड़ुएं दा नीर ऐ। इक इक बोल जीबा मिश्री ऐ घोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। बड़ा खूब, सचमुच डोगरें गी अज्ज मखीरा दे सतोला अस मन्ना करने आं। पर अज्जकल मिगी लगदा भई जेह्ड़ी डोगरी भाशा च मिठास ऐ, उस मिठास गी दिक्खियै लोकें गी शुगर निं होई ऐ, तां निं लोक डोगरी बोला दे शायद। होई सकदा भाई। पर आखदे भई इंसुलिन ओह्दी गै घुलदी ऐ जेह्ड़ा बाह्र बंडै ते। बिल्कुल, बिल्कुल। अस कलाकार, अस बंडा ने कोशिश करा करने, सानूं शुगर ते लागै निं औंदी, पर एह् जेह्ड़े साढ़े दिक्खने आह्ले दर्शक न, अगर एह् बी मिठास घोलन थोह्ड़ा हारी, ते साढ़े, मेरे ख्याल च, भाशा जेह्ड़ी होर मिट्ठी होग। बिल्कुल, बिल्कुल। ते हून डोगरें दी शान दे बिच कोई चंद शब्द होर अस, अगर थुआढ़े कोला अर्ज कीते जान। में तुसें इक गाना सनांग, जेह्दे कन्नै साढ़ी इक पहचान बनी ऐ। एह् पद्मा सचदेव हुंदा गाना लिखे दा। बड़ी अस स्टेटें च गाए, शिलांग गुवाहाटी तगर गाई आए अस। जी। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, निक्के निक्के घर साढ़े, निक्की निक्की मर्जी, निक्के निक्के घर साढ़े, निक्की निक्की मर्जी, निक्कियां न लोड़ां असें मती देनी गर्जी। अस परौह्ने गी रक्खने आं मानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। सचमुच डोगरा खुआने गी फखर होंदा जिसलै थुआढ़े जेह् कलाकार इ'नें गीतें दे राहें डोगरें दा व्याख्यान करदे न। और डोगरे बी पिच्छे निं हटदे। जिसलै कुतै सरहद पर दुश्मन दी निगाह टेढ़ी होंदी ते ओह् अपनी छाती दे उप्पर गोली खाई लैङन, पर कदें पिट्ठ निं दसदे। एह् डोगरे दी शान ऐ दोस्तो। अगर मौका मिले ते परतियै कुतै इं'दे ग्रां जाइयै ते इं'दे कन्नै रूबरू होगे। पर अज्ज परौह्नचारी च आए दे, इन्ना हारा फायदा असें इत्थूं दा चुक्केआ, थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता अपनी संस्कृति गी। सलाथिया बंधु दा नांऽ ते तुस जानदे ओ, बड़े सारे स्टेटें दे बिच अपने डोगरें दा मान बधा करदे न। ते हून ग्रां दी होर टोह् लैने आं दोस्तो, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ।